Assalamu alaikum wa rahmatullahi wa barakatuh. Bismillahir Rahmanir Rahim wa bihi nasta'in wa huwa khairun nasir wa mu'in wa salatu wa salamu ala Muhammadin wa alihi at-tayyibin at-tahirin. Allahumma salli ala Muhammad wa ali Muhammad. Azizan girami yitken arz kor am bronht tunis khidmas maz यह बड़ मुनासिबत ईद गदीर ईद अकबर ईद आज़म मुबारक बाद पेश करान और बे कुरान करीमस मज तोन अमिच अहमियत ईद विलायत ईद इमामत और ईद गदीरच सत वोन कि यह सिलसिल कर पे शुरू गसान सत वोन ये दर वाक़े अच्छे विलायत व इमामत या हकच या बैतलच और तमिच त कर मुख्तसर गुजारिश अर्ज तम मुख्तसर तफसील कर पेश खूब वन यह सिलसिल ब्रोह पकनत जन मफहूमी विलायत लफ्ज़ विलायत या अर्ज कोर बे लफ्जन मज इमामत खूब यह जन कच अहमियत थवान कुरान करीमस मज कोर इशार आयतन हुंद कोर तुहंदिस खिदमत इशार यह विलायतुक लफ्ज़ यह मफहूम मुसलमानन खतर वारिया आशना बिलखुसूस यम जन मुहिबीन अहले बैत अलैहिमुस्सलाम यम जन मख्तब तशय्युअ सत वाबस्त यमन ज़्यादा पहम मानूस पहम लफ्ज़ ज़्यादा पहम यम अत सत आशना और अत सत बहरहाल दर वाक़े सरोकार थवान खूब तुम वुचु मगर अक विच लफ्ज़ खूब मगर युस अमिक माना तो मुराद युस अमिक मतलब युस अमिच हकीकत या युस अमिक हदफ या पदमोन युस अमिक फलसफ या अमिच ज़रूरत तथ ना ना आशना तथ न सठा बेखबर यानी होर सठा मानूस अत लफ्ज़स सत दुआन मज अक्सर वन खुदाया अस कर सोन आक़िबत बा विलायत सोन इख्तिताम कर ज़िंदगी बा विलायत अस कर महशूर विलायत सत अस कर बहरहाल ज़िंदगी अता विलायत सत सठा दुआ आसान करान खूब मगर युस अमल अमली तौर इस पत अत विलायतस निश समझान या मुराद निवान या अत निश दर वाक़े बयान करान सह कुरान करीम खुसूसन हदीस शरीफन मज खुसूसन आमुद बयान करान रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या अइमा अतार अलैहिमुस्सलाम बयान कर तथ सठा दूर बल्कि तजाद थवान इख्तिलाफ थवान यह क्या वुचुन पत तमिक माना तो मुराद तथ पत जनाब अली गसान अत क्या वनान फर्क गसान पत हकीकी माना कह वनान मुराद अमुक हकीकी बयान करान तथ ज वजह गसान अख बासान ना आशनाई बे एहसास गुरबत अत माना सत बासान नौ क्या चीज़ा लिहाजा तथ पे अमल करनस निश रुकान या शक करान या तशवीश गसान या वन क्या दलील दयीम युस जहनस मज माना यह मुराद यह समझमुत तथ सह टकराव थवान तजाद थवान लिहाजा सहल सहल पत कबूल करान कहें खूब अत क्या वजह गोमुत क्या माना सान जहनन मज आमुत ईजाद गोमुत अत क्या वजूहत पे जाए तुलनी बहस कम वजूहत गई कि यह हकीकी अमुक माना मुराद हदफ कतन गो यह मुनहरिफ कत कन गो यह मुनहरिफ और कोत वोत कत बनस्बत अमुक हकीकी माना खो तोकुन गो वनकस सिर्फ वन बह मतलब मुख्तसर तौर पर बहरहाल अत सामन अमुक पर्न अमुक बोजुन ताकि हकीकी तौर यह सारे खुद ज़्यादा अहमियत दीन इस्लामस विलायतस इमामतस अमुक मुराद मफहूम अमुक तकाज खुसन चाहे खुदा सं विलायत चाहे नबी सं विलायत चाहे इमाम सं विलायत चाहे वली फ़कीर सं विलायत चाहे मोमिन अख सं विलायत या होर जन कुफरुक साइड तथ मज विलायत माना तो मुराद क्या खूब क्या अर्ज करो विलायत असास बुनियाद जिंदगी हज और यह तुथ मफहूमा तुथ अख तालीम इस्लाम सह अकीद ये पे सोरे मुनहसर तुम वो कुरान करीमस अहादीस शरीफन मुख्तलिफ अहादीस मोतबर मुअस्सक मुतवातिर अहादीसन मज
سُہ اکھ مشہوٗر حدیث چھُ اِمام باقر علیہ السلام نِش منقول آمُت کرنہٕ کہِ بُنیل اِسلام علی خمس دیٖنٕچ بُنیاد چھِ 5 چیٖزن پٮ۪ٹھ 5 تھم چھِ یتھ پٮ۪ٹھ دیٖنِ اِسلام چھِ کھڑا حالانکہِ تتھ منٛز چھِ الصلات والزکات والصوم والحج والولایا یِم 5 نماز چھِ زکات چھِ روزٕ چھِ حج چھِ بیٚیہِ چھِ ولایت مگر ولایتس چھِ ساروی کھۄتہٕ اہمیت آمٕژ دِنہٕ یعنی ییٖژاہ اہمیت ولایتس چھِ آمٕژ دِنہٕ تیٖژاہ چھِنہٕ کُنہِ آمٕژ دِنہٕ پتہٕ چھِ حضرت زُرارہ علیہ السلام فرماوان اِمام صادق علیہ السلامس فقلتُ اَیُّ شیٖن مِن ذالِک افضل کُس چیٖز چھُ یِمو منٛز ساروی کھۄتہٕ افضل فقال افضلو الولایا ولایت چھِ ساروی کھۄتہٕ افضل کیازِ لِأنہا مفتاحُہُنَّ سُہ ہسا چھِ کُن ہُمن ژۄنہِ ہٕنٛز یعنی سُہ چھُ درواقع رازِ کامیٲبی اگر سُہ آسہِ تیٚلہِ ہٮ۪کو ہُم أسۍ اِجرا کٔرِتھ تیٚلہِ ہٮ۪کو تِمن پٮ۪ٹھ عمل کٔرِتھ تیٚلہِ ہٮ۪کو تمیُک سُہ تِمن ہُنٛد ہدف تہٕ فلسف حٲصِل کٔرِتھ والوالی ہُوَ دٔلیٖلُ علیہِنَّ بیٚیہِ یُس ؤلی چھِ یُس خۄداے سُنٛد حُجت چھِ آسان ییٚمہِ سٕنٛز ولایت ضروٗری چھِ سُہ چھِ رہنُما سُہ چھِ چراغ ہُمن ژۄن خٲطرٕ ییٚلہِ یہِ ؤلی آسہِ تیٚلہِ ہٮ۪کو أسۍ ہُمن ژۄن پٮ۪ٹھ عمل کٔرِتھ سُہ ہٮ۪کہِ اَسہِ رہنُمٲیی کِتھ کٔنۍ چھُ انجام دِنۍ کپٲرۍ چھُ انجام دیُن کیٛاہ چھِ اَمِکۍ شرٲیط کیٛاہ چھِ اَمِکۍ تقاضہٕ کیٛاہ چھِ یِہُنٛد اہداف تیٚلہِ گژھِ حٲصِل خوب یِمن دۄہن چھُ حج گژھان ییٖتیاہ ؤری گٔے حج فصلہِ حج چھِ خۄداوند کریٖم کرِ اَسہِ نصیٖب خانہ خۄداے زیارت خۄدا مُتعال کٔرِنۍ اَسہِ اہلِ بیت علیہم السلامن ہِنٛدۍ معصوٗمیٖن علیہم السلامن ہِنٛدۍ انبیا کرامن علیہم السلامن ہِنٛز زیارت کٔرِنۍ اَسہِ نصیٖب تِہنٛزن مزارن ہِنٛز زیارت کٔرِنۍ نصیٖب خوب مگر حج چھِ کران أسۍ کتہِ سُہ حجہِ ابراہیٖمی کتہِ سُہ حجہِ توحیٖدی کتہِ یہِ حجہِ رِوٲیتی یُس أسۍ رسمی طور چھِ انجام دِوان اکھ وٲجِب عمل دِژ انجام یا نماز چھِ پران رِوٲیتی کتہِ سُہ نماز توحیٖدی نمازِ ولٲیی یا روزٕ چھِ أسۍ تھاوان رِوٲیتی کتہِ سُہ فلسفہ یُس حقیٖقت روزٕ چھِ یۄس زن خۄداوند کریٖم چھُ ونان بہٕ دِمہٕ امیُک جزا یُس اَسہِ تبدیٖلی گٔژھ آسُن سُہ انقلاب گوٚژھ اَسہِ روزس دِنہٕ سۭتۍ انجام یعنی سُہ روزٕ تھاونہٕ سۭتۍ گوٚژھ اَسہِ ایجاد گژھُن کتہِ سُہ زکات کتہِ سُہ باقٕے چیٖز خوب لہٰذا ولایت چھُ سُہ تھم یتھ پٮ۪ٹھ سورُے دارمدار چھُ بیاکھ عجیٖب اکھ حدیٖث چھِ عظیٖم اکھ حدیٖث چھِ تُہۍ بوٗزِو یہِ تۄہہِ ترِ پانے فِکرِ کۭژاہ چھِ ولایتٕچ اہمیت ضروٗری کۭژاہ چھِ یہِ سرٛوٚن مطلب اور کوٗتاہ پزِ اَسہِ امیُک صحیح معنا تہٕ مُراد سمجھُن فرمو حدیٖثس منٛز 2-3 اِمامو چھُ یہِ نقل کوٚرمُت توجہ فرمٲیزیو لو انّ رجُلن قام لیلہ وصام نہارا اگر سُہ اکھ انسان اکھ مومِن سُہ آسہِ راتو رات عبادت کران قٲیِم تہٕ آسہِ یعنی عبادت سۭتۍ وصام نہارا پوٗرٕ دۄہ آسہِ روزٕ تھاوان وتصدق بجمیع مالہِ پوٗرٕ مال دی صدقس منٛز پوٗرٕ کرِ مال یُس آسٮ۪س سُہ کرِ سخاوتس منٛز سُہ دی خیرات وحجہ جمیع دہرِ ہر ؤری کرِ حج چاہے عمرہ چاہے حجہِ وٲجِب حجہِ تمتُع ولم یعرف ولایت ولی اللہ اگر نہٕ سُہ زانہِ خۄداے سٕنٛزِ ؤلی سٕنٛز ولایت اکھ گٔے خۄداے سٕنٛز ولایت سُہ کوٚر بیان بٔلکہِ ییٚتہِ چھِ ونان ولیے خۄدا حُجتِ خۄدا آسہِ تٔمۍ سٕنٛز ولایت اگر نہٕ زانان آسہِ تمِچ حقیٖقی معرفت تہٕ شناخت آشنٲے آسٮ۪س نہٕ کِہینۍ تمِکۍ تقاضہٕ کرِ نہٕ پوٗرٕ کِہینۍ تتھ پٮ۪ٹھ اُترِ نہٕ پوٗرٕ کِہینۍ کُس ولیے خۄدا خوب یُس زن ولایت تٔمِس درواقع ولیے خۄدا کیٛاہ چھِ سُہ کرِ تٔمِس رہنُمٲیی یِمن کُن یِم چیٖز عمل انجام دی تٔمۍ سٕنٛز رہنُمٲیی تٔمۍ سٕنٛدِ تتھ سایس تل پکہِ قدم تُلہِ اور تمام اعمال آسان تٔمۍ سٕنٛدِ دلالتہٕ سۭتۍ تٔمۍ سٕنٛدِ رہنُمٲیی سۭتۍ تٔمِس ہدایت کِس بُنیادس پٮ۪ٹھ آسان انجام دِوان تمام اعمال دی انجام تٔمۍ سٕنٛدِ تتھ زیٖرِ سایہِ خوب ما کانا اللہ یعنی اگر نہٕ یہِ انجام دی کِہینۍ ولم یعرف ولایت ولی اللہ پتہٕ چھُ سُہ بریکٹ یُس عرض کوٚر اگر نہٕ یہِ انجام دی کِہینۍ ما کانا اللہ حقُن فی ثوابہ خۄدایس پٮ۪ٹھ چھُنہٕ کٕہٕنۍ حق بنان کہِ تٔمِس یعنی وٲجِب چھُنہٕ خۄدایس پٮ۪ٹھ کِہینۍ سپدان ضروٗری چھُنہٕ سپدان کینٛہہ تٔمِس دی کانٛہہ اجر کٕمن یِم تٔمۍ تمام چیٖز انجام دِتۍ عرض کوٚر راتس آسہِ نماز پران دۄہس آسہِ روزٕ تھاوان پوٗرٕ مالو جایداد دی صدقہٕ حج تہِ گٔے پوٗرٕ ؤرین انجام اتھ خٲطرٕ چھُنہٕ کٕہٕنۍ اجر تٔمِس خۄدایس نِش واللہ کانا من اہل الایمان اللہ اکبر اہلِ ایمان منٛز چھُنہٕ سُہ کِہینۍ حقیٖقی مومِنن منٛز چھُنہٕ سُہ کِہینۍ ییٚمِس نہٕ یہِ ولایتٕچ معرفت آسہِ ولایت ہُنٛد عمل آسہِ نہٕ کران کِہینۍ حالانکہِ یہِ چھِ بِہارس منٛز آمٕژ یہِ حدیٖث شریٖف اصوٗلِ کافیَس منٛز چھُ آمُت تفسیٖر عیاشَس منٛز چھُ آمُت امہِ آیہِ چھُ یہِ بیان گوٚمُت بس نٔتیٖجہٕ چھِ تران فِکرِ اَسہِ یِتھ کٔنۍ پٔتمِس گُفتگوٗوس منٛز تہِ عرض کوٚر کۭژاہ اہمیت چھِ اتھ ضروٗری کۭژاہ چھِ یہِ زانُن ضروٗری یا یورٕ تہِ چھُ دستوٗرِ خۄداوند کریٖم اطاعت کٔرِو سا تُہۍ
कम सज यह जन दरवाक़ खुदावंद करीम अतिउल्लाह व अतिउ रसूल व उलिल अम्र मिनकुम हो पत् उलिल अम्र बहस गसान अहले सुन्नत बरादरी सिंद या अहले तशरीह बयान करान पत् यु जन दरवाक़ मुअतबर अहादीस और अक्ल अमुक तकाज करान उलिल अम्र गस तिमै यम जन बहरहाल बह इमाम वन वनान 14 मासूमन मज तिमन तिम शराइत तिमन तिम खसूसियात बाकी आयात मिल नसा यह अमिक मिसदाक या पत सिलसिल अगर ब्रोट पकान तिहिंद नायब बरहक खूब तम पत योर बेकिस मानस मज यह सूरह मुबारक निसा आय नंबर 59 या यह जन यह सूरह मुबारक मायदा आय नंबर 55 इन्नमा वलियुकुमुल्लाह तुहुंद वली इब्तिदास में अर्ज कोर ज़ाहिरन तुहुंद वली खुदावंद करीम अल्लाह ताला तुहुंद वली दरवाक़ सह सरपरस्त हाकिम इमाम रहबर हादी या सुन हकीकी महबूब दर हद सह यम्स इताअत करो व रसूल बे तम सो रसूल वल्लज़ीना आमनु यमो ईमान तिम तुहिंद वली कमो सोन ईमान शराइत न कि हर कह युक़ीमून अस्सलात यम नमाज कायम करान व युअतून ज़कात ज़कात अदा करान बे क्या वहुम राकिऊन वलो दर हाल तिम रुकू आसान अल्लाह तफासिर मुख्तलिफ यम जन पाने साबित करान अहले सुन्नत बरादरी हंस किताबन मज शिया बरादरी हंस किताब मज यह अमि आयतुक मिसदाक वाज़ह तो रोशन कुछ इमाम अली अलैहिस्सलाम पत तम पत तिहंदी यम जन दरवाक़ फर्जंदान तिम अजक ज़मानस मज पत वली फ़क़ी जन लिहाजा चाहे दस्तूर कुरान वुचो दस्तूर अहादीस वुचो दस्तूर सीरत वुचो या बाकी फरमाशात यम जन खुदा मुताल सज या अहले बैत याज अंबिया किराम तो अहले बैत अलैहिमुस्सलाम हंज सह कि विलायतस पे मुनहसर सारे अमल विलायतस पे सोरे दारमदार अमल गस कबूल या गस न कबूल लिहाजा जानन ज़रूरी यह विलायत क्या गई अमिक माना तो मुराद क्या और अमिक तकाज तो शराइत क्या कथ कन हेको विलायत पे अमल करित और अगर न विलायत पे अमल कर तो पत क्या मसाइल गसन पेश मैं इशार कोर और कथ कन हेको विलायत कि ज़ेर साये तमाम जिंदगी गुजारित यह पन्ने अलग बहस अमिक तम शराइत अरकान असली वन अगर इमो यह विलायत वोन मे नजरियाती तौर पर गुफ्तगू बयान थोड़ा बहुत कर अर्ज कि तह आमुत जहनस मज विलायत नश क्या मुराद या विलायत कसा जरूरत अहमियत मगर यह माना क्या दकीक छोट तो मोट दम कि विलायत मन अरकान यम असली रुकुन बे शराइत तम कथ ग पूर तम क्या जिंदगी हंदिस शोबन मज कतन कतन विलायत या तमिश कैफियत क्या कथ कन सह विलायत हो और तमिक तकाज क्या जिंदगी आया फ़कत आम इबादत मज विलायत या तमिक तम इंसान सद बाकी इनफरादी इंडिविजुअल तमिस मुख्तलिफ पार्ट्स या शोब अत मज विलायत कि न समाजस मज मुख्तलिफ शोब चाहे इक्तसादी चाहे सियासी चाहे सकाफती चाहे इक्तसादी या चाहे अर्ज करो तहजीबी सिविलाइजेशन बुनियादस पे आलमी सतह पे तत विलायत कि पे त्रेम अमुक ब्या हेको बथ अर्ज कर रुकन बनान जन हुज्जत खुदा सत अमिस निस्बत पैद गसान कथ रबत ईजाद गसान कि यह विलायत गस पूर अमुक तफसील या अमिस कैफियत क्या सह बयान करने ज़रूरत अगर तौफीक मिलो सह हेको बेकिस गुफ्तगूस मज तुहंदिस खदमत मज पेश करित दुआ यह कि खुदा मुताल करें विलायत सत मशहूर इमामत सत मशहूर और हकीकी मानस मज विलायत दरवाक़ विलायत समझनुक तौफीक करें अता हकीकी मानस मज विलायत पे अमल करनुक करें तौफीक अता बे एक लट तुहंदिस खदमत यह अजीम ईद ईद उल अकबर ईद उल अज़म मुबारकबाद पेश करान खुदा मुताल करें अत मज हकीकी मानन अमुक फलसफ तो हदफ हासिल करने तौफीक अता वस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।